रोण क्यों लाग रही है बावली तू? रोऊं तो मैं न्यू ना, हम घरक्यां ने काढ दिए। उड़े तै मैं अपना घर छोड़ के आ गए। हम तो किते जोगे ना रहे, इब हम कित जावां? मेरी बात सुन, रोवै ना तू, इसमें तेरी कोई गलती कोनी, गलती तो मेरी भी सै। सारी तो मेरी गलती है। मेरे कारण तू और काढ दिया घरक्यां ने। बावली बात ना करया करते, मैं भी तो तेरे तै प्यार करूँ था, तू मेरे तै करे थी, हैं? इसमें जो गलती है ना, वो अपणा दोनों की सै। और चिंता ना कर तू, मेरी जान, तन्ने भूखी ना मरण दूं, चाहे मन्ने किते ना किते कुंडी करणी गेरनी पड़ो, दिहाड़ी मजदूरी करणी पड़ो, चाहे मन्ने कुछ भी करना पड़ो, पर मेरी जान ने हमेशा खुश रखूंगा। और रही बात रोण की, देख, आज तो आँखां में आंसू ले आई है, दोबारा ये आंसू मन्ने आँखां में दिखणे नहीं चाहिए ना, ठीक सै ना? अर तन्ने मेरे तै प्यार है ना, अर मन्ने तेरे तै है, हम दोनों ने साथ रहना। के होया घरक्यां ने काढ दी तो? हम दोनों अपनी नई जिंदगी की शुरुआत करांगे, नई जिंदगी बसावांगे। अर फिर हम कित जावां, किसके घर ने रहवां? किते ना किते तो रहांगे आप ही, चिंता क्यों करण लाग रही तू? किराए पे बहुत घणे घर मिले हैं, हैं? कोई ना कोई रेंट पे ले लेंगे, किते ना किते किसे आगे हाथ पां जोड़ांगे। पर बहुत बड़ी गलती कर दी मैंने श्याणा। इसमें कोई गलती कोनी। हाँ, मानूं घरक्यां ने गुस्सा में काढ दिया भी, पर वा बात सै ना, महीने 20 दिन का गुस्सा है, पाछे घरके अपने आप अपणा धोरै फोन करेंगे, अपने आप बुला लेंगे कि बेटा आ जाओ, कोई बात नहीं, ठीक सै। ये गलती ने भूल जाएंगे, घरके कर देंगे हमने माफ। तन्ने तो बुला लेंगे, और मेरा के? बावली, मेरे घरके ना बुलावें मन्ने। अगर उन्हें देख ली तो मन्ने जान तै मार देंगे। मेरे ऊपर भरोसा है ना तन्ने? बस मैं रहा तेरे साथ, तेरा साथ छोड़ के थोड़ी जाऊँ बावली, हमेशा तेरे साथ रहूंगा, चाहे कितनी कड़ी मुसीबत क्यों ना हो। पर बात सुन, तेरा साथ नहीं छोड़ सकता मैं, ठीक है? अरे देख, इन होठां पे मीठी सी स्माइल कर दे, अर ये आंसू मन्ने दोबारा देखने नहीं चाहिए, ठीक सै? चल, चल, आ जा, कोई ना कोई देखां किते किते। ओह, गर्मी कितनी भुंडी पड़े है ना। आए, गर्मी तो कति चाला पाड़ रखा है। मैं तो आज न्यू सोची थी, मैं कहा बटोड़ा गोबर आज ला ए द्यांगे। अब पसीना में नहाई सो बुरो हाल हो जा है, नहाई धोई कति बेकार। के नहाई धोई, मेरा तो ने कूलर के आगे जाओ तो चिप चिप हो जा सै, हैं? पंखा चलावे तो वो बळदी फेंके सै। समझ में ना आ रहा, भीतर जावां, बाहर लू चाले, जावां तो सुसरी से जावां कड़ै गर्मी में। मरण का राह हो रहा है। और यो सारा धंधा अपना ही फूक दिया। मेरा तो इसा जी करे है, वो दिन किसी ठंडी जगह में घूम आऊं, पर कौन घुमा के ल्यावे? दिखे है तन्ने घुमा के ल्याणी। ए बेबे, सारा दिन काम करां, बैठ जा दो घड़ी। क्यों रे, जी लिया अणके खातर। अपन तो उरे जगह मिले है, बाड़ बिटोड़ा में। ए बेबे, के करां ए? के बैठण दे, घरां बैठण दे। देख, अड़े बैठी सै, मैं तो मैं काम करण लाग रह्यो था मैं। ए, सच में बताऊं, कती है ना, मैं न्यू कहूं धरी भी ना गई थी, बता पूरी ढाल तै। एक बात बताओ भाभी, अड़े थम काम लाग रही, घरां रोटी कौन पोगा? ओहो, किसी बात करे है, इन्हें बता। अर ऊं भी देख, हम सारा दिन काम में लाग रही थी। अर म्हारे घर ने के जरूरत है? आ तो रहे घर में, इब नौकरी आली बहू। हम तो खेत क्यार में, बाड़ बिटोड़ा में, बस ये काम करण का रह रहा है इब। हाँ, हाँ। रोटी तो उस पे घलवा लेवे। थम न्यू बात मार दो, अरे वा क्यों काम करेगी? वा अगली पढ़ी लिखी आ रही है, वा न्यू कह देगी, मैं तो पढ़ रही हूँ, मैं क्यों काम करूँ? एक बात बताऊं, कल हमने रोटी बनाई ना साने, इतनी मन तै बना के लेगी थी मैं, सीधी न्यू बोली, तन्ने मेरी सैलरी का लोभ है के, जो मेरी चमचागिरी करे? बता, घर घर में कौन चमचागिरी करया करे? हाँ, तो वा तो बात सै, उस अगली के इस बात का घमंड सै, अक वा कमा के ल्यावे है, अर थारा न्यू होगी, अक वा आ रही उधर करवा लो। भाई, फंसगी तो कौन, निशु फंसगी। काम करांगा हम सारो, पर किसे की नौकर बन के नहीं, अपना घर की बहू बन के। आए भाभी, इतनी बता बार मां थे, अर मन्ने कदे नौकर मानी हो थम? तो ननद भाई, या ही तो बात सै, थम तो म्हारी इज्जत करया करते, तो हम भी थारी इज्जत करया करते। बस तो फिर। वा काम ना चमचागिरी बोलण लागी, हैं? रसोई में जावां तो कहेगी, गंदगी फैला, के बोलेगी, फैलाती हो तुम तो, अभी आधी बिहारन सी बोली जावे वा। तो ले राखी सी तो बोलेगी। हमने ना बेरा, हम सां सादे सिंपल माणस, ठीक सै, हमने ये चोचले नहीं चाहिए। नौकरी वाली बहू चाहिए थी, तो सारी नौकरी वाली लिया हुए, हम तो और किसे के चला जाएं। भाभी, तू तो इसी ढाल बात करे है, जड़ै मैं टोक ल्याई हो थमने। हम तो कोन अरे मेरी की चाल सै घर में। घर की छोरी सै तू, तू तो समझा सके है ना, माँ ने भी, उसने भी। भाभी, बात इसी सै। अगर उसने म्हारे काम करने से दिक्कत है ना, तो उसने न्यू कह दे, एक नौकर राख लेगी, म्हारा भी काम ते पेंडा छुटे, और हम भी आराम से रहांगा। भाई, मैं फंस गई थारे बीच में, किसने तो के कहूँ और किसने ना कहूँ। और भाभी, बात इसी सै, ये भाई ने मैं कुछ कह दूं, अगर मेरे सर पर आवेगा। अब मैं, मेरी मर्जी, मैं किससे तो ब्याह करूं, किससे तो ना करूं, तन्ने के मतलब सै? भाई ने मत कहवे तू, तू कह माँ ने। म्हारी तो सुणेगी, न्यू सोचेगी जिठानी जले है। एक बात और, म्हारे तो आदमी भी ऐसे हैं, कद्दे म्हारी मेर में ना कद्दे ना बोले। बेरा नी के हम तो काले चबा के आ रहे हाँ, म्हारी तो कोई भी मेर में नू ना बोल्या। माँ ने जुकर कही नू चाले। अरे बुआ, वा किसे ने किमे समझती ना। याद सै एक बे, मैं निशु का काम में नाटी थी, बेरा ना मन्ने इसते रपिये ना दिए के ना करा, इसने इसके भाई आगे जिक्रा कर दिया, चार थप्पड़ मारे थे। हाँ, जब पोली मैंने, हाँ, याद सै, तेरा 2 दिन बुखार ना उतरया था। भाभी, ये थारी बात है, थम मन्ने नू बता दो, मन्ने टिकट मिलेंगे कि ना मिलेंगे, अक और किते जाके खाने पड़ेंगे इब? ना, ना भाई, और तो किसके जाओगे? देख, बात ऐसी है, रोटी तो बना देगा, पर उसकी नहीं बनावांगा। और थारा भाई आगे मत कहिए। हाँ। भाभी, बात इसी सै, चाहे वा कोई भी आ रही हो, मन्ने के मतलब सै, मन्ने तो अपने तै मतलब सै। तेरी बनाऊंगा। सुन, सुन, तू नू बता, देख, साची बताऊं, मन्ने लागे झगड़ा डर, तेरा भाई मन्ने कूटेगा, और वा ना पूरी कोशिश कर रही है झगड़ा करवाने की। तू माँ ने समझा दे कि भाभी देख, अगर नुए बात बनती हो तो ठीक सै, मैं कर लूंगी एक बार बात। वैसे भी बात करण में के जा सै, थारे घर भी मन्ने बसवाने पड़ेंगे। हाँ जीजी, तन्ने वो भजन सुना है, वो मेरे दुख के दिनों में बड़ा काम आता। मेरी तो प्यारी सी नणद सै, मन्ने बेरा था तू ही काम आओगी आखिर में। बात बात ना करनी, माँ दाऊ समझानी सै जीजी। अरे ना, तू कहेगी ना, हम सारा कर देंगे, तू टेंशन ना, तेरे गाबे भी धो दूंगी, प्रेस भी कर दूंगी। पर उसका मैं नहीं करूंगी। छोड़ दे ना उसने, क्यों घूम डला मारे, पड़न दे। ठीक सै, तम चालो, मैं ये लिकड़े बांध ल्याऊं सूं। ठीक सै भाभी, मैं थोड़ी बखत आ जियो, कदे मैं बाट देखे जाऊं। पहले ई भाई थारी गैल गैल। ई भाई, तम चालो बस। ठीक सै। ठीक सै। आ जाओ। हाँ, सांस में सांस आया जीजी। एक बात बताऊं, ये पढ़ी लिखी सै, और इनने है ना ज्ञान भी है, बेशक छोटी हो, उसकी ढुड्डी ये डिगा सके। सही कह सै जीजी, जब तो पढ़्या कोनी, इब पछतावा हाँ। अकल ठिकाना लगानी आए, बेशक ना पढ़्या हो, ये के किताबी तो ज्ञान आता होगा। आप इन देख, वो देख, बुनाई आप ही करा, कढ़ाई आप ही करा, सिलाई आप ही करा, घर का, कूड़ा का, खेती का। नौकरी तो मेरा आदमी भी करे है, मन्ने तो कदे ना घमंड दिखाया। और खेती का भी करा, हम तो सब किमे करा, डांगरा का भी करा। और इसी के पढ़ाई, एक तो रोटी भी पोके खुद ना खा सका आदमी, ये क्या पढ़ाई हुई बेबे? अपना तो समझता बाहर सै वा। हो रही सै पढ़ाई, अपना लिकड़ा तोड़ ले। इसी तो शकल की भी कोनी बेबे। उरे तो नौकरी वाला भी देह न तोड़ दे है। देखे न। खा खा के हो रही है बुरा सी। हरी का मिल है, बना बनाया खाया है कदे तक। मैं पकड़ाऊं, तू तोड़ ले। ठीक सै, आण दे। भाभी, ये लिकड़े आप ही ना हटाने पड़ेंगे। सरपंच का था मेरे पे। क्या था? वो नु साडा आंगनबाड़ी बनेगी। आंगनबाड़ी तो ठीक कर सकते हो, इस मोहल्ले में सही कोनी। हाँ जी, बेटा। हो जाए ने, तो बालकां की खातर बाहर कोनी लिकड़ना पड़े। और वो ना भाई, बतेरे दिन गेर लिए। यू घर का तो प्लाट अपना सै कोनी, समझाती सै यार। हाँ, सही बात है। तो मैं तो कह दी सरपंच साहब करवा देंगे खाली। मैं ना खाली करवा भाई, जेसीबी चलेगी। उसमें तो 1 मिनट लगेगी। और? आगे धर देंगे एक पास से। ना फिर उल्टे काम आप ही क्यों करा, क्यों सरपंच की लड़ाई मोल लिया? वो क्या करे, 2 घंटे लगेंगे, धर देंगे ठा के। ये सादा से रोटी होंगी, अपने गेर ली परन और के बन जाएगा, अपनी तो सुविधा है। माँ। हाँ बेटी। आए बेटी, आजा, बैठ जा लाडो। किधर की है? मेरी कीड़ी हड़त है। के जा रही थी? कीड़ी से। अरे बड़ाई में जा रही थी। तो बड़ाई में तेरा क्या काम सै बेबे? काम था जब गई होंगी माँ। तो किमे काम भी होगा, दो दो तेरा भाभी सै, बड़ाई में तो वो थोड़ी से जान है। तो मैं जा रही थी और मन्ने लाग रही थी भूख, तो मैं कहा, रोटी तो कौन पोगा इब? मैं बुलाने जा रही थी उन्हें। कि रोटी ना पोई सै? रोटी कित पोई, अगले घर ने बड़े जब पोवेंगी बाबू। हाय, फिर वो तेरी भाभी कौन जन रही रे, उसने कह दे रे, वा घाल देगी रोटी तो। ओहो। वो अपना भाई बाड़ा बूड़ा काम करा, गोबर बाबू, तू किसका नाम ले सै? तन्ने लागे सै, वा टिकड़े पो के देवेगी? क्या हो गया? क्या बात? बात इसी है माँ, मेरी बात सुनो। इनके दोनों के नू हो रही है कि इब या आगी सरकारी नौकरी आली। और या देवे है ताने। ठीक है। और ताने इसे देवे है काम के बेबत। तो भाई नौकरी लाग गी, के होया? फिर घर का तो काम करे ले, सब करे हैं। सही बात सै। दुनिया की बहू लाग रही सै, यो के मतलब सै? अरे माँ, अब या नौकरी लाग रही तो के उन्हें तड़ा गया? ये वो तो थम जाणो अर वे जाणे, मैं तो के बताऊं, मन्ने दी है बता। अर बात इसी है कि माचेंगे रोले इस बात पे, ये छोटी छोटी बात पे रोले माचने शुरू होंगे। अर माँ, न्यारे होने की बात आ जाएगी जब न्यू रहे आते हैं। भाभी, दे मैं तो कहंदा अच्छा कोन लगूं बहुआं ने। देवर, तू समझा कह ना बोलिए, पहली भी रोले हो जाया करते, बैठे बिठा के नर समझा दिया करते, मान जाया करती। इबे भी यो है बात सै, किसकी कोनी होंदी। दो गरवा का अगर दो भांडे होंगे तो खुड़के भी के। पूछ ले बिठा के बेबे, थारे मन में क्या चल रहा सै? हाँ, या तो सही है। ना, बिठा के नहीं पूछांगे। भाई, नौकरी ले चलो, नौकरी लाग रही तो अच्छी बात है, सारा गाम अपना नाम रोशन हो रहा है। भाई, फलाणा का देखे, भाई, वो नौकरी लाग रही। सही बात सै। हैं? नौकरी लाग रही सै, अर लाग रही सै तो तेरी ए तो बड़ाई सै इसमें। तो हाँ। यो कोसा सा तू नौकरी लाग रही, इन्नै क्यों नाका पै धर रही सै जमा? इनने के बुरा कर दिया? सारे दिन ये घर का करा, तू नौकरी करके आवे सै। और इतना काम भी कड़े सै, थोड़ा घणा काम सै, वो तीनों जने लाग गया बस। 1 घंटा सुलटा दे। ना हो, घर में बैठ के करना चाहिए काम, चाहे नौकरी आली हो और चाहे घर नै रहंदी हो, उनका के जी कोनी। अरे माँ, वा ए बात सै, बेशक नौकरी लाग रही हो, ये बिठा के तो खवा ना सकता कोई। सही बात सै, कोई वो कोनी करे। न्यू कर बेटी, ठीक करे, तन्ने बता दी, ना बतांदी तो के बेरा पाटे इस बात का। फिर तू कह के खुआ दी रोटी, सोई भूख लाग रही थी इसने। ना, वे कहन थी अम्मी भाई, बस थोड़ा काम रह रहा है। इब न्यू है ना, वो कितनी देर मांगूंगी, ले दो रोटी मैं घाल दूंगी, मेरे किमे ना हाथ लांडे हो। ए माँ, जब कह दिया ना वे आप आ जाएं, तू क्यों दुखी हो रही है? तू तो रहण दिए, फिर क्यों आ घेर उल्टी? अरे न्यू बता, मैं उड़ै क्यों जाऊँ है? मैं तन्ने ना कह दूँ है? ठीक है बेटी, अब फिर भी कोई बात नहीं, बता दी, चल तन्ने बिठा के उन्हें पूछूंगी मैं, के बात सै बेबे, तू के चाहवै सै? वाई वाह, देख, सुंदर की बहू मास्टरनी लाग रही सै। हैं? अरे वा भैंस भी राखे सै, जाड़े भी ले आवे सै खेत में जाके ना। तो स्याणा, नौकरी लागी होड़ी के रोटी कोनी खांदी। अरे वा तो न्यू लिमिट उनके पेटा में गांठ बंध रही सै। बोले 80,000 तनख्वाह सै बतावै थी, और बोले मैं तो ताऊ सारा घर का काम करूँ। नौकरी मैं तो कहूँ था बेटी करे तेरा सै। फिर बाबू सब ना अच्छी लागे सै देखे। सब करे हैं काम तै, न्यू बता, काम बिना काम चल है के? अच्छा, दूध हो जा, लासी हो जाएगा ना, न्यू ले, दूध ही साथे पानी पंगा। हाँ, वाई बात है, बेशक नौकर लगा ले तू, चार पांच नौकर लगा ले, पर टिक्कड़ तो आपको खाने पड़ेंगे। सही बात है। भाई, दो दो आने जोड़न जी, भाई, पैसे जोड़न सा भाई। चालूं सूं इतना। भाभी समझा दिए, ठीक सै? ठीक सै देवर, समझा दिए। और के, ये तो किसी कहानी कोनी हुई। ठीक सै बाबूला, मैं अभी मेरा कॉलेज का घणा काम पड़ा है। कर ले बेटा, ना तू तो कर ले, पढ़ ले। पढ़ ले, तो लाग जाएगी, बढ़िया किस्मत खुल जाएगी। आजकल तो टेम इसा सै, खटका दाबा पानी लिकड़े, खटका दाबा पैसे लिकड़े सै, पढ़ाई लिखाई का टेम सै आजकल। गुंजन है, ए गुंजन। हाँ माँ। उरा बेटा। और वे कित सै? भीतर होगे। शालू, मंजीता, ए उरा। के बात होगी? हाँ, काम सै बेटा, एक बार बैठो। काम को तो नीचे पसर जाने। सासू बैठी है, देख ले, कड़ बैठेगी। बेटी, सुन मेरी बात। हाँ। सुन गी मन्ने या बात, तू बोल ली है, कोई बात कोनी। ये गवार कोनी बेटी, फर्क इतना ए सै, तन्ने तो मैं किताब खोल के बांच लिया, इनने वो किताब बांची कोनी सै। इनने और घर का चूल्हा चौकी, हारा, रोटी टुक्का, इस काम का बहुत ज्ञान सै, ऊंच ने नीच ने जाणे सै बेटी। माँ, ये सब तो हुआ ढोंग और दिखावे। दिखावे कोनी होते बेटी। दिखावे होवे। तू इज्जत समझा कर। आंख्यां में होनी जरूरी है, ना कि सर पर चुन्नी ढक ली और चूल्हा चौका कर लिया, उसमें इज्जत ना होती। ये मैं क्या आपकी इज्जत कोनी करती? बेटी, इज्जत तो करे सै। तो फिर? फिर यो कोसा घमंड होया, अक मैं यो काम कोनी करूं, मैं लाग रही सूं। तो टोकन है, टोंड मारना, बोलना, इनका बोलना सलीका देख्या आपने? कोई बात नहीं, देख्या सही नहीं, पूछूंगी मैं। कुछ कोनी माँ, मैं तो कल रोटी लेके गई थी, न्यू बोली तू तो मेरी सैलरी खातर चापलूसी करे सै। ना बेटा, या गलत बात है। मन्ने तो माँ या बात कही कोन्या। और झूठ्या के पहले न्यू कह रहे बुखार चढ़ जाया करते, तो मरते भी कोनी। कहावत गलत बोली, माँ न्यू कहा करे, पहले नरक में जांदे तो बुखार भी ना चढ़े। हाँ, कोई बात नहीं, या बेटी ज्यादा पढ़ रही सै, लिखी पढ़ी कहा करे ना, कोई बात नहीं, आ जाएगा सेंट। हाँ। पढ़ी लिखी तो सै, इसका तो आदमी खेत में कमावे और मेरा नौकरी करे। हमने तो कदे ना रखा तो घमंड करा। इसने तो मैं कदे कोन कही मेरा लोग नौकरी में है। बेटी, तन्ने समझाऊं सूं मैं थोड़ी सी, फिर भी तेरी जिठानी सै, ये कोई दूसरी सै, देख। माँ, इसका मतलब मैं बोलती कोनी तो न्यू थोड़ी ना कि ये दोनों की माँ बोलेंगी। सुन तो। एक की दो लगा कर है। ये तो सुने भी गी बेटी, मैं आड़ै ओड़ बड़ी न्यू बैठी समझाण लाग रही हूँ, तेरी थोड़ी बहुत तो समझानी चाहिए। ये न्यू सोचेंगे, देख, हम ही मान रही सां, और इसका फिर भी वो एटीट्यूड सै। देख बेबे, बेशक ना माने इस बात ने, हम रसोई में काम करता हो ने, तो भी तू कहेगी, "इब यो उरा ते गंदो कर दियो, इब यो उरा ते गंदो कर दियो।" आए, काम तो हम कर तो तमने रहण की आदत ए कोन्या, तम साफ सुथरे तरीके ते थोड़ी ना रहो, गंद फैलाए रखो। थम न्यू कर ल्यो, मैं उठ के चली जाऊं, थारा समझ में तो आनी कोनी। क्या बोली ना, देख लिए फिर तू। हाँ, या आगी लेक्चर देण वाली। थम ही बोल ल्यो बीच में। मैं न्यू कहूं सूं, हम इब ते भी एक चूल्हा पर रोटी खावां सां, थारा आया पीछे के हो गया यो? बडणी एक बार न्यू कह देंदी ना, आड़े के आड़े चुप, तोड़े चुप रहा करदी बेटी। तो थारे समझ में क्यां तै कोनी आ रही या बात? माँ, मैं थोड़ी ना आप ते जबान लड़ाऊं हूँ। जबान तो ये एक दूसरे ते लड़ाण लाग रही। इब ये होगी ना चुप। मौका ढूंढे कद मन्ने सुनावे। तो मैं भी तो तेरे ते बड़ी हूँ, इब ये चुप होगी ना। मेरी सुने। मैं क्यों सुनूं? सासू लागे तू मेरी। खबरदार सै जे न्यू बोली तो। माँ, अगर आप नू कहो मैं उठ के चली जाऊं, तो मैं चली जाऊं। फिर तन्ने मान्या के? सुण, तो मान्या के फिर तन्ने? तो मेरी कित इज्जत राख दी माँ? के इन्हें दोनों ही चाले घर में, संस्कारी है, चूल्हा चौकी करे हैं, सर पर चुन्नड़ राखा धर के नै। मन्ने के कौन सी इज्जत काट दी? इतनी ऊंची आवाज तै बात मत कर, ये के समझेंगे फिर इस बात नै? ये के इज्जत करेंगे बेटी? हाँ, करें इज्जत घणी है। संस्कारी बहू का ये फर्ज ना होता बेटा, दुनिया की लाग रही सै बहू, फिर वो न्यू कोनी, तेरे की ढाल न्यू दंगाल लेंगी मैं। ठीक सै बेटा। समझा ले तेरी बहू ने एक बात। इब या फेर बोले है। के? डट जा एक बार। तू चुप हो जा देवी, हाथ जुड़ा ले। माँ का फोन आया था, वो बात बूझूं मैं तो। अच्छा, अच्छा, हाँ। अरे माँ, इसका भाई का फोन आया था, वो आज ब्याणी आ रहा अस्पताल में, इसकी दादी बीमार है, तो न्यू कहता 2-4 दिन इसने ले जावां, भेज दो। ले बहाने। हाँ, हाँ। अगर इसका भाई तो ठीक भी होगा ना, तो भी मार देगी। मैं बैठी सूं ना रे। अक दादी पाक रही है उरे की, नौकरी दुनिया की बहू लाग रही सै, ये तो कोनी बोलना नहीं हो। बाट देखे सैं। जाओ बेटी, दो जणी सै, एक जणी उरे रह जाएगी, एक जणी तो जाए, 5-4 दिन रह के आओ इतने दिन। बाट देखदा होगा वो। बेबे, एकली दुखी ना होइए, मन्ने बता दिए। मैं कोई बात नहीं, कितने दुखी काम को जी लेवैं। ठीक सै बेटा, सीरियस। चापलूस या ते तेरे घर बस रहे हैं। जा, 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 जा। तू भी कर ले। आदर सम्मान तो भीतरले में होणा चाहिए। घणा ही मिल गया तन्ने तो आशीर्वाद, जब तेरा भाई पड़्या है, बीमार होया। भाई ना पड़्या गाडण जोगी, दादी सै भाई। एक बार सोच्या कर बात नै, सोच के फेर बोल्या कर, उए काट दे पाद की ढाल बात नै। तो ये बात बोलोगे माँ? हाँ। बोलो। न्यू बोलूं सूं मैं, कोई ये तेरा तरीका सै? माँ, तरीका सै यो? यो ज्ञान देणा हो ना, तो इन ते दो, इन गवारां जरूरत मन्ने कोन्या। अठे गर्मी में बिठा के कर दी परेशान। ओहो हो, मैं तो न्यू कहूं सूं भाई, बस उमाळा ए सै, बहू के सै, नौकरी की तो दुनिया लाग रही सै, फेर म्हारली तो तले तले, सब क्या है, नजमा ताखड़ी पर तोलण नै हो रही सै। ए माँ, तू भी रहण दे, इसने इतना मत ना कहवे, ना तो या अगर इसने नू बेरा तो ले सै ही, जे नू कहण लागी ने, अक मेरे तो सासू ससुरे ही न्यारे सैं, न्यारी होण लागी। लेने के देने पड़ जाएंगे, गाम में तमाशा होगा वो न्यारा। तू रहण दे, कुछ ना कह्या कर। क्यूकर पीवां इसकी बात नै? या तो सारे नै नाका में काढण नै हो रही सै। कोई बात नहीं माँ, जब अगली का धणी ल्याणिया ही परेशान नहीं तो हम क्यों परेशान होवांगे? हैं? तो के न्यारा कभी खा लेगी जो इसने पसंद है, म्हारी रोटी तो इसने पसंद कोनी। ठीक सै, कर ल्यो काम। या चली गई, मैं नहीं करना, मैं तो ए न्यू करिए, सब्जी ले दिए, ले मैं काट दूं बैठी बैठी। हाँ, ले आओ। और तन्ने एकली नै घणे काम होंगे, या तो हाथ लगावै कोनी, क्यों? मैडम सै या तो घणी। लो, देख लिया। के मैं तो मैसेज देखूं, देखण दे जितने तू 2 मिनट फोन हाथ में कोन दे मेरे। के करोगे देखण नै? मैं तो नू देखूं, सैलरी आ ली कि ना आ ली? आ ली सैलरी। आ ली? तो ले, दे दे फिर किमें। दे दे? हाँ। कैश थोड़ी ना लेके आई हूँ। तो? अकाउंट में है। तो के काम करिए फिर, आज दिन में जाके अकाउंट में कढवा दिए, कैश लेके दे दिए मन्ने, मैं ताई नै संभलवा दूंगा। क्यों? क्यों के? ताई नै क्यों दे दोगे? बावड़ी, आज तक जितना भी लेखा जोखा है, अपणा ताई संभालती आई है अपणा घर नै, और संभाला किसने है? अच्छा। हाँ। यो बढ़िया। आड़ काले मैं करूं, मेहनत मैं करूं, ना गर्मी देखती ना सर्दी देखती, और सैलरी तू उसके हाथ में दे देगा, या कोई तुक थोड़ी ना है। तुक आली कौन सी बात होगी इसमें? तो फिर तेरी कौन सी बात होगी? क्यों? क्यों? सैलरी तो अपणे घर नै तो आओगी, ताई कौन सी खुद के ऊपर बरतेगी, वा भी तो ठा के धरेगी। न्यू है, ताई धोरै दिए। वो पहला आया करती, इब कोनी आवे। इब सैलरी सीधा अकाउंट में जमा होगी। हाँ, तो अकाउंट में जमा हो, अकाउंट में क्यों करनी? यहाँ पे नहीं, तू कैश कढवा लिए बैंक तै। तो ताई तै देने क्यों है? मेरे तो एक बात समझ में ना आती। अरे एक वा बावली भेडड़, उसका लोग कमा है, वा भी आधी सैलरी ताई तै पकड़ा दे है। तो मेरी बात सुन, ताई ए लेखा जोखा करदी आई है, ताई पर इब कोन्या करे। क्यों ना करेगी? पागल हो रही तू? पागल तू हो रहा है, तेरे तो किमें समझ में ना आता। तेरी ताई है ना, जितनी धरती तै ऊपर है ना, उतनी तले है। आज उसने मेरी नरी बेइज्जती करी है। अच्छा। दोनों ही बीच में बैठा के नै कि मैं संस्कारी कोन्या, गए घरां तै हूँ, मन्ने किमें करणा ना आता, लखण ना आते, इब ये सिखाऊंगी के मन्ने? तो मेरी बात सुने, उसने बेइज्जती कोनी कह्या करते। तो के कह्या करते हैं? वो तो सिर्फ तेरे ते बताणा चाहवै थी कि तन्ने यो काम न्यू ढंग तै कोनी करया, अच्छे तै कोनी करया, तन्ने बल्कि न्यू कहनी चाहिए, ठीक सै कोई बात ना माँ जी, गलती होगी, ले काम सीख लूंगी मैं। इस तरीके तै कह्या करेगी? हद है। हद की बात कोनी, तेरी सोच का फर्क है। मेरी सोच का फर्क कोनी। उन जिन गवारां नै लखण खाण, गू खाणा नहीं आता, उनकी तो तारीफ करे हैं, हाय मेरी बहू, हाय मेरी बहू। और मैं पढ़ी लिखी होकर ना कमा के ल्याऊं, घर का खर्चा ठा रही हूँ, मेरी कोई इज्जत नहीं घर में। भाभी है ना, तन्ने बेरा कोनी, कितना अच्छे ढंग तै, के सुथरी ढाल सारा काम करण लाग करे हैं वे दोनों। तू बावली हो रही के? इतना गुस्सा क्यों करे है? तू घर क्यां नै समझण की कोशिश करे। अच्छा जी। हाँ। मन्ने जितना बर्दाश्त करना था, उतना कर लिया, पर ईब नहीं। देख, मेरी बात सुन, इस बात का तन्ने बेरा है, जो अपना बड़ा बुजुर्ग है, ताई है, पापा है, कोई सा पढ़ा लिखा कोनी, दोनों अनपढ़ सै। और उनका के है, रहना सहना है ना, वे जो पीछे करया करते, बड़े बुजुर्ग करया करते, उड़े तक सीमित है। अगर वो पढ़ लिख लेंदा, तो उन आज का फैशन का दौर का बेरा पाट जांदा। उनके निगाह में आज जो तू फैशन करण लाग रही है ना, वो उनकी बाह में न्यू ही है। अर वे न्यू चाहवे हैं अक सुथरी ढाल, पूरी ढाल बहू सै। तेरे जिसा बेकार लोग नहीं देख्या मन्ने। न्यू कर चूड़ी पहर ले, जो अपनी ये लुगाई की बेइज्जती करवाण लाग रहा, उन तै जवाब नहीं दे सकता तू। क्यों पहर ले चूड़ी? मेरी बात चूड़ी पहरण का काम कर रहा है तू। के सुनूं? सुन तो, गुस्सा ना करे। देख, मेरी बहू सै तू, है ना? ना, दूसरे की हूँ। ना, मेरी है। पड़ोसिया की हूँ। ना, ना, मेरी है। मेरी बात सुन भागवान, इस घर में इज्जत भी मैं दुआऊंगा तन्ने। और बता। जुण सी तेरे बेइज्जती करी थी ना, माँ का ताई करे थी, कौन सी भाभी और थी सेती ने बता? बस सालू। सालू? हाँ, उन दोनों ने मौका उसकी जबान तो कैंची ढाला चाले है। उसकी जबान मैं काट दूंगा। हाँ, चिंता ना कर तू। अरे मेरी बात सुन, देख, मैं इतनी छोटी छोटी बात पर जो तू गुस्सा धरा है नाक के ऊपर, वो अच्छा कोनी होंदा। जब मैं कमाण लाग रही हूँ, तो उनकी क्यों सुनूं? आपां किते बाहर चाल कर रह लेंगे, जरूरी है के तन्ने सुननी? अक तेरा उनके बिना जी ना लागता, अर कित वे अर कित मैं। अच्छा, मेरी बात सुन, न्यू करके तो न्यारे होया करे के, अरे जो परिवार एक साथ इकट्ठा रहे, उस बरगी होड़ थोड़ी हो सै। एक बात बता, ताई है, हम सां, देख, कट्ठे रहण में कोई बुराई कोन्या। एक मिनट पहला मेरी बात सुन ले। जब सारे आदमी मिलकर उसने चूटण लाग जा, तो यो कौन सा ठीक सै? मन्ने बेरा है। के बेरा तन्ने? तेरा गुस्सा कुकर शांत होगा? तन्ने भिवानी सन सिटी में लेके चलूंगा और उड़े डोमिनोज में पिज्जा खुआऊंगा। मन्ने कोनी खाणा। मेरी बात सुन, लार्ज खुआऊंगा, मीडियम भी नहीं, आज फुल, उड़े पेट भर के आवांगे। मन्ने बेरा है तेरा खाण का जी तो करे है, पर वो क्या करना है, एक बार ऊपर लमड़ तो नाटे गुस्सा गुस्सा में। लेकिन मेरी बात सुन, तू नाट चाहे ना नाट, मैं तन्ने लेके चलूंगा। और रही बात सैलरी की, कोनी देंदे ताई के हाथ में, अपना हाथ में रखांगे, और वो भी तेरा अकाउंट में। मन्ने बस तू राजी चाहिए है। चलो, शुक्र है भगवान का। सतबुद्धि आई तेरे। तेरे। हाँ भाई नरेंद्र। हाँ बाबू, बोल। जब तै तेरी माँ गुजरी है ना, तेरी ताई ने है ना, कदे भी माँ की कमी नहीं कोनी होण दी। बाबू, इस बात का तो मन्ने नहीं बेरा है। मेरी माँ के जाया बाद जो कुछ भी करया है ना, सब कुछ मेरी ताई ने करया है। उसके भी दो ही टाबर थे और मेरे भी दो ही थे। उसके तो देख खेत कमाओ है और धाम नौकरी लगाए हो। लगाए हैं बाबू। फिर? और मन्ने न्यू भी बेरा है अक हर क्यां में सब तै आगे हम राख्या मेरी ताई ने। म्हारे में किसी प्रकार कोई भी भेदभाव नहीं करया ने, ना कुछ और करया। वो न्यू कहा करे, माँ भटियारण हो रै, बालकां ने पाल दे, और बाप राजा हो ना, तो पाले कोन जा। सही कहने का मतलब यो सै, मैं हूँ न तो के रहा, नौकरी लागू ना लागू, और उसने इतनी मेहनत करके ना इतना ध्यान दिया है, अपने टाबरां तै भी फालतू ये प्रेम करया, धार तै खुआया पियाया यार, देख, सब किमे का करया दादा। और आज उसने यो दिन देखने पड़े। के बात होगी बाबू? और तेरी बहू घोला थी उस गेली, क्यों घोला भाई? मेरी बात सुन बाबू, घोला कोन थी वा, मैं तन्ने सच्चाई बताऊं, जो मेरी ताई है और वे भाभी और आ रही, उनने बोलण का लक्षण कोनी कती भी। मन को मुंह आया बोले सै। एक बात बता तू, जो पढ़ी लिखी होगी, वो मुंह आया सुनाई के? इब उसके बाबू ने भी पढ़ा लिखा के इतना खर्चा ठा रखा है, इतना खर्चा लगाया पढ़ाई लिखाई पे। अरे वो इस तरह की, मतलब, अनपढ़ा की सुनेगी तो कुकर पार पड़ेगी? भाई भी घर में हो, सुननी पड़ेगी। ना बाबू, फिर तेरी ताई की गलत आदत दे भाई, उन्हें गलत शिक्षा दे। गलत शिक्षा कोन दे, बोलण का लिहाज अलग ताई का। थोड़ी देर अगर वाए उसे टोंट ने अगर थोड़े प्यार में बदल दे मेरी ताई, तो बहुत लड़ाई कोनी करे उस गेली। यो सारा घर बांध रखा सै उसने। हाँ, बांध रखा, तंग लग गया बाबू, खामखा का यो। ठीक सै, इब उसके माँ बाप ने खर्चा लगा दिया उस बहू पै, न्यू थोड़ी सै आज हम उसकी सुणांगे, ताई सुनेगी बेमतलब। ठीक है, और भाई मैं तो यह कहूँ सूं, बहू ने समझा दी, तेरी ताई तो फालतू नहीं बोल रहा। अच्छी बात नहीं रहेगी नहीं तो। मैं तो समझा दूंगा, पर तू भी मेरी ताई के कानां में कह दी थोड़ी, अगर सुथरी ढाल रहे, बहू तो सही ढंग तै बात करे, ढंग तै मुंह तै बोल रहा है, न्यू नहीं मुंह में आया कि मैं आज ही मैं वो ही बोल दिया, या बात अच्छी नहीं रहेगी बाबू। अच्छा, मन्ने आंगली करके न्यू, अच्छी बात कोन रहेगी, हैं? तो सही कहण लाग रहा बाबू, मन्ने मेरा अपना ढूंढ बसाणा है, घर बसाणा है, उजाड़ना कोनी, और पढ़ी लिखी आ रही है, यो रुपये 70,000 महीने के ले सै। अरे सारे काम पीसे भी ना होया करते, कदे न्यू सोचता हो, ठीक सै? क्यों? यो घर तो घणे दिन तै पहले ही बनना था। अगर यो तो शुक्र था ताई का भला हो, उसने घर बसा दिया यो। अगर उसने ताई ने न्यू ही रहना है ना, तो वो अपना रुपये 70,000 महीने के लेण लाग रही है, कोई ना कोई फ्लैट लेके बाहर रहण लाग जावां अपना। तो या ए बात सै ना, तो न्यू कर लिए, अगर मन्नै अर बहू नै चुनने का ना, तो मन्नै भूल जी, चाहे बहू नै ले जी, कर ली जाएगा, ठीक सै? ठीक सै, कोई बात कोनी, वो तो टाइम बतावैगा बाबू। ठीक सै बेटा, वो तो टाइम बतावैगा, के करो तम के नहीं। मन्नै बेरा इस घर नै तम बांधो कोन्या, उजाड़ोगे। बाबू, मेरी बात सुन, कौन सी औलाद इसी है जो अपना खुद का घर उजाड़ के राजी हो सै? तू ये पागल बावली बात क्यों करया करे बाबू? छोटा सा था रे, गलियां में म्यां म्यां करदा हांड्या करदा। बिल्कुल हांड्या करदा। ठीक सै, वो तेरी ताई ल्या करदी, आंगली पकड़ के, चल बेटा। तो फिर वो बाहर ना हांडा तो करता, तो ल्याओगे, पालो पोसो तो गए, तो हर एक माँ बाप करे, तमने कौन सा न्यारा कर दिया, न्यू बता दे मन्नै। किमे एहसान कोन्या। क्या का एहसान होगा? दुनिया पालै अपने बालकां नै, तमने कौन से न्यारे पाल दिया हम? हाँ, ये तू नौकरी लाग गया भाई, वो तेरी बहू लाग रही है, ये तू ये बात इसी करेगा। रुपये 70,000 ले है, उसकी मेर ना लूंगा तो और किसकी लूंगा? पैसे पैसे दिखां भाई, ठीक सै, पैसे काम आवैंगे, भूल जाओ हमने। क्यों भूल जाओ? हमने भी छोड़ आओगे? हमने भी थारे साथ ही रहना बाबू, क्यों चिंता कर रहा है? हंसी मजाक की सौ बात है बाबू। कितनी मैं जाऊंगा पर घर में। जाया भाई, छोटे छोटे पाले थे इसकी ताई ने। अरे लिया ना पाणी, कितनी हाण होली बैठे नै। हाँ, हाँ, ले आई लो। बेरा ना क्यां बिचली रहे। क्या है मैं ना, मन्नै किमे बात करनी थी थारे तै। छोड़ दे थोड़ी देर इस फोन नै। छोड़ दिया ले। फोन में बड़े रहो आओ जब। बोल। मैं न्यू कह री थी। के कह री थी? स्याणा, थम नरेंद्र तै बात करो ना एक बार। वो उस आली बहू किमे ना, म्हारे तो स्यामी बोलै थी, माँ कै भी स्यामी बोलै है। अच्छा, एक बात बता तू मेरे तै। पढ़ी लिखी वा, पागल कोन्या। दूसरी बात, अगर एक इंसान छोह में है तो दूसरे नै हली में खींच लेनी चाहिए। इसमें अपनी भी भलाई होया करे, अगले की भी। आई समझ में? तो मन्नै न्यू बताओ ना, हली में कितनी, मंजिता भी तंग है इस बात तै, मैं भी तंग हूँ। और माँ कै भी स्यामी बोले, माँ के झूठ बोलेगी? तो के बात होगी? पढ़े लिखे बालक का छो उठ भी जा। अच्छा, न्यू बताओ के पढ़े लिखे बालक का जी है? हम बोलां तो तम सारे जूता लेके चढ़ जाओ सर पे, कदे भूल चूक के भी गलती तै बोल दिया तो। तो क्यों बोल दो तम? अरे एक माणस छो में है, दूसरा कहीं है ना, मन्नै समझ में कोनी आई। तो फिर वो पढ़ाई का किस चीज का गुरूर, काम का तो किमे भी कोनी, उसनै अक्कल बोलण की, उसनै अक्कल ना ओढ़ण पहरण की, उसनै अक्कल ना। अच्छा, तू बतावैगी उस तै क्यां की अक्कल हर के? मेरी बात, जिठानी कोनी मैं उसकी। मेरी बात सुणे, जिठानी है घणे, जिठानी आले धर्म नै मानण रहण दे। आगी समझ में? ना तो घर उजड़ जाया करे इन बातां में। अपना चुपचाप अपना काम करे जाओ, इसमें ना ये घर की इज्जत बनी रहेगी। इब तम लड़ोगे तो बाहर आले स्वाद कोनी लेंगे। मैं न्यू थोड़ी कहूँ कि बाहर क्यां नै स्वाद देंगे, मैं तो बस न्यू कहूँ थी, अक ये चरिया चरित्र अच्छे ना होंदे। मत होने दे, पर अपना टाइम काटना होया करे ना, जब बहुत कुछ सहन भी करना पड़ जाया करे, हैं? टाइम काटण नै क्यों, म्हारा घर कोनी, म्हारा के कोनी, हम कमाते कोनी, टाइम क्यों काटना है? इब घर में टाइम काट कर रवांगे। तो और घर में क्यूकर रहेगी तू, न्यू बता दे, हैं? तेरे तै न्यू कह दूं कि मारिए उसके चार रैपटे उठती बैठती के, जब तक तू राजी, हैं? तेरे तै न्यू कहण लाग रहा, अरे चल कोई बात कोन्या, घर में माड़ी मोटी हो भी जाए, अगर एक माणस कह देख सुण ले, कितने बिजली कोन्या पड़ती, तन्नै इसमें या बात गलत लाग है? थारा सारे घर पे एक लुगाई ना संभल रही। कोन्या संभल रही? और के मैं कुहाणा चाहवा है? तू ना संभल रही मेरे तै, और कौन संभलेगा? मैं कद उल्टी बोली, कद गैर चाली? तू मानती है कोन्या, जब मैं न्यू कहण लाग रहा कि या बात न्यू सै, मानो ना? ठीक सै, बीता तो मेरे पे, मैं कुकर मान लूं। के बीत गी तेरे पे? रोटी कोनी मिलती तन्नै, नहाण नै ना मिलता, खाण नै ना मिलता, के? सब क्या है कि चोर हो रही हूँ। नहाण बड़ जाओ तो बोला बाथरूम गंदा कर दिया, रोटी बनाण लाग जावां तो बोला रोटियां का सूर कोनी, नू हो, नू हो, नू हो, पूरे दिन कान पक लिए। अरे ये थोड़े है मान, तू फैशन फूशन है में रहण आले बालक सै। अरे इन्ना गंदगी ना सो, तू थोड़ा साफ कर दिया यार बाथरूम नै। मैं क्या गंदगी रखूं? हद करो, म्हारी इतनी सफाई तो इसनै आवे भी कोनी, खुद तै कदे एक झाड़ू ठा के कोनी मारे, या के सफाई की बात करे? सफाई सारी हमें तो रखां। बस रहने दे, दिखण लाग रही तेरी सफाई सारे किते के। कितना, ये तो सांझ हो रही, तो झाड़ू काढण का टेम हो रहा दोबारी। कोई ना, काढ लिए, तू फालतू खग्या मत कर, मैं तेरे तै यह बात समझाऊं। घर नै बसाया करें, तोड़्या नहीं करते, हैं? अरे उसकी बाबू की हालत देख ले, हैं? सारे टाइट के बाल उड़ लिए, सारी उम्र लाग गई उसकी घर नै जोड़ के रखण में। अरे म्हारी जरा सी लाग गई घर नै तोड़न में। मर्जी है थारी। हैं? वो तो और मैं माँ तै भी बात कर लूंगा, माँ ने भी समझाऊंगा, और तू भी समझ, समझणा पड़ेगा। अपणा घर बसाणा सै ना, तो थोड़ा न्यूणा पड़ेगा। हम तो कदे तो ये और बात बाकी मैं तेरी गेल सूं, गलत किमे होण ना दूं। थोड़ी चाय बना लिए ना। अरे। संजय। हाँ, हाँ। हाँ भाई। उस किल्ले में गोडी गाडी मरवा दियो, पाणी लगा देंगे। तन्ने बेरा हो, परले वो टेकड़ा सा हो रहा है, पाणी कोन चढ़ता उनने। एक दो दिन में मरवा देंगे। एक दो दिन उसमें बीज गेर देंगे। बस देख किसी आग पड़े सै, बता तो जामै कोनी की बाड़ी। मेरी बात सुन, इब की बार ना, जो मेरे लिए तनख्वाह थी, वो तो रसोई के खर्चे में और एक दो के लेने देने थे, उड़ै चली गई। उसने कोन दिए नरेंद्र ने पैसे? कड़ै दिए हैं। इब कड़ै सै वो? भीतर होगा। नरेंद्र है? ओ भाई नरेंद्र है? हाँ बाबू। अरे उरै आ। आऊँ हूँ। बेरा किस? हाँ, आ गया। हाँ बाबू, बोल। अरे बोलना के, उस खेत में बाड़ी बोणी सै, पाणी लगावांगे, गोडी लगवाणी सै। हाँ। हाँ, के पैसे क्या तो मैं क्या करूँ फिर? और कौन करेगा भाई, तेरी तनख्वाह कट गई भाई। मेरी बात सुन बाबू, खेती यो करे, हैं? और जो खेती की फसल के पीसे आवैं, वो यो ले हजम कर ले। अरे जो उसका बुआई कर, उसका टाइम आ, उस टाइम पे म्हारी सैलरी चाहिए, क्यों? तो घर का काम चलाणा, न्यू ही मांडे खा जाओगे दोनों टाइम है। वो तो एक साल क्यों गेर दे सै, किते मोल लेने की जरूरत कोनी है। गेरते हैं, इसे गेरने देख्या नहीं हो। क्यों गेरे, क्यों ना? बाबू, बुरा मान चाहे भला मान, मैं मेरी सैलरी कोन देऊं इसने। ठीक सै? क्या था भाई, आज तक भी तो देता आया था। आज तक भी तो दिया करता, इब क्या हो गया? भाई, किमे हो चाहे, मन्ने बेरा पाट लिया आज। अब तम दोनों, दोनों क्यों सारे जणा म्हारा घर उजाड़ने के ऊपर लाग रहे हो? तेरा कौन सा घर उजाड़ दिया हमने? तो हर बार कोई माँ बाप न्यू चाहवै घर उजाड़े? हर महीना थारा काम हो गया, कौन सा महीना तमने न्यू कही, बेटा इब की सैलरी तू बचा ले, तू रख ले। देखे ना, के फिर तू गोज में कर ले तमने। के फिर तू देख ले। बोलण लाग रहा है रे। ठीक बोलण लाग रहा हूँ ताई। के हिम्मत होगी? आज तक तो मेरी औलाद भी ना बोली सै इसके आगे। फिर? अरे देख क्यूकर लाग रहा है चर चर बोलण ने। यो को बोलता, यो छोरा कोनी के? मैं जो बोलूं ना, सोच समझ के बोलण लाग रहा सूं। बेरा बेटा, तै कोनी बोलता, लाल लुगड़ी आली बोलै सै तेरे पै। किमे लगा ले ताई, तने दिखाएगी वा, पढ़ी लिखी अच्छी नौकरी लागेड़ी जो आगी ना मेरे, इस कारण तमने वाह वाह दिखा, बस आंख चश्मा थारे सारे वाह इसके ऊपर है। बेटा वाह। इसने पीसे पीसे दिखैं सैं, किमे कोन दिखदा। हमने तो बेरा ही बिना पीसे है के बाबू? अरे शर्म कर थोड़ी बहुत, है बेशरम है। क्या ही शर्म करूं? क्या की कोनी? मेरी बात सुन, मैं मेरा कमाण लाग रहा, वा मेरे का आपके कमाण लाग रही, तो मन्ने किस चीज की शर्म? मैं कौन है तेरा भाई, कौन तेरी ताई कौन है? ये तो सारे सीर में ही तो सां। सीर में तो इसे सीर की मन्ने जरूरत कोनी, मैं अपना न्यारा हो जाऊंगा। अरे ओ बेशरम, देखिए। अपने ते पूरे पाटैं हैं। कमाओ और फिर बेरा पाटा। पूरा, पूरा ही बोल। ना, बढ़िया। न्यारा होण की तो आज तै बड़लिया ने भी कोनी कही सै। अर या न्यारा। आज तेरी हिम्मत किस तरह होगी या बात कहण दी आनी? माँ, देखिए, एक मिनट में घसीट देणी सी कह दी, अक न्यारा होऊंगा। इसने सोचा है कोनी किमे? सोचण वाली कौन सी बात होगी भाई इसमें? न्यू तो मेरी बात सुनो, चाहे न्यू रही गई तेरा सीर में, तो मामी न्यू लड़ कोन दो। अरे, अरे, आज ये बात आ गई। अरे बात पड़ा, क्यों आ गई? अपने सुन जा। तो जोरिया में भर मेरी बात सुने। आंगली दिखा के मैं, बात करता, मत ना मैं भाई तो बात करण लाग रहा हूँ। तो बात तमीज से करें। चुप हो जाइए, चुप हो, चुप कर, ये बात है। चुप हो जा। मेरी सुने। अरे जबान बड़ी चले, चुप हो जा। चुप सूं मैं। हमने चुप करा दो तो लेके तेरा खसम ना हो जाए न्यारी। डटे। हो जाए न्यारी। जा, जा। अब चले जावांगे, इतना कितना जगह ताई सामान भी लेके जावां हमारा। डटिए। मैं तने ही दे दूंगा। एक मिनट। अरे तो हम राख लियो तिजोरी में, ठीक सै? सुन मेरी बात। जिसा तम राखो सो हम राख लेंगे। डट जा, ये शर्म ना तो मन्या, थारे बड्डे छोटे खड़े हैं आड़े, ये घूंघट ना कर ले सही ढाला। देखिए ना, ऐसी पढ़ी ज्यादा पढ़ी लिखी सै, पीसे आली सै, या कौन करे? सारे घणे शर्म के झंडे कट रहे हैं। महाराज, डट जा। इन्हें डट रहे, मतलब ये तो फालतू बात ना करया करता। पर दो जवाब तेरे तै जानना चाहूँ मैं। हाँ, पूछ भाई। एक बात बता, तू पढ़ा दिया, लिखा दिया, पाल दिया, पलोस दिया, हैं? हमेशा तू छोटा बना के रख्या है, न्यू रख्या है आगे, हाँ भाई, म्हारे सगे तै भी बढ़ के सै। और तन्ने इसके अंत यो रंग दिखाया अपना। क्यों? हमने के बेरा था, अपनी लुगाई का रंग नहीं दिखाता के? सांप ने दूध प्यान लाग रहे सै। चुप हो जा, ये के? दोनों भाई चुप हो जा। अपने छोटे सारे कुण से चुप हो जा? एक आदमी बोलता नहीं तो इसका मतलब यो थोड़े चढ़ जाओगे। दोनों भाई भाई बात करे है ने। हम बोला है बीच में, अब तेरे चाचा बोला है बीच में। तो बात जायज करो। अरे यार, इज्जत लाग क्या जायज है? तम हमने लूट लूट के खा जाओ और अपने धना ने जोड़ लो। क्या जोड़ रखा? बिगाड़ ली, हम रोड पा जावां। सुनेगी मेरी? ना बोले। मेरी बात सुन, फालतू आ, कितनी ना बोले। चल अपना बैग बांध, अपना चल, चल लगे अपना। चल जा, जा। चल रे, सैलरी आ रही, दोनों के नहीं लेंगे कपड़े। खोट आला आदमी जाया करे। हाँ, म्हारे में सै खोट, सौ खोट सै म्हारे में, तम रहो राजी आड़े। अरे जा, जा। अरे रह लेंगे, अरे जा। खोटा के मंजूर की औलाद की। मैं तो भाभी थारे गेली रहूंगा, मन्ने इस औलाद की जरूरत कोनी भाई, मैं तो थारे धोरै रहूंगा। वा कहावत सुनी है तमने, ओछा घड़ा छिलक्या ए करै, यो ओछा था सुसरा। बड़े गया लिकड़ के, जै इसमें पाणी ना मरता हो ना, आड़ै आंख्यां में आंख मिला के बात करै रे। के बात थी, म्हारा कहने की बात थोड़ी थी, कोई नहीं, बालक बुद्धि सै। हम के इसने यो कोनी बोलता, या बोलण लाग रही सै, इसकै मैं दिखदी नहीं। हाँ। एक बात ने बोलणे कोनी देंदी, 20 बार बोलना सै। हमने कौन सा भूंडा लागे था यो? तम चिंता ना करो, मंजीता ने बिदाऊं जाणा सां, हम तमने न्यारा तोड़ के ना फेंकां। वो भी तो एक बेटा थारा ए सै जो म्हारे साथ जा सै। मेरा बाप ऐसी औलाद होया करै। देख, कोई बात नहीं। एक इसके संस्कार सै, या बेशक पढ़ी लिखी कोन्या, पर अपने घर ने जोड़ के राख रही है उस दिन की, कदे पलट के जवाब कोन्या देती। इसकी काल की आई ओड़ की भी सुनी है इसने, क्या नाम की, अर इसने कदे मेरे ते शिकायत कोन्या करी। एक दिन कहवै थी, मन्ने उस दिन भी इस तरह कही, मखा कोई बात ना, अपना घर बसाया करै, हैं? या न्यारी माटी की बन रही है। अरे जिब्बे तो दो टूक करगी, घणी पढ़ी लिखी। कोई बात कोनी देवर, बेझिझक हो के ना, तन्ने ये बालक रोटियां की नू कहे कोनी, चाचा तू आज या के करै सै, नौ हाथ की छोड़ में खा, इसा तेरा वैसे इसे ये सै। ना भाभी, मैं तो आड़े नहीं रहूंगा दे। ठीक सै। चल, पड़े बैठक में आ जा। और के। चलो, बना लियो चाचू। चाह के काय भर दूंगा।